उर्फ मैं भी मातारी निकली। अरे खुश रहो बेटा, जाए तो लड़का अगर हमार जांगी पर हक दी तो ओकरे के जांगिया के काटब ना थोप का कर काटो। अरे वो खोजा ताकि जहाँ से आई रहे तहाँ से फिर जाए हो जाए। देखो बूढ़ा भाई कायदा से कोनो बात बोलबो पद से बोलबो त निक लागी। अब तू कहत रह के मुंह देखत रह तो अकेले मत आइहो, पांच भाई लेके आइहो। आ काहे तू अखिया देखत रह तो अकेले देख लेबो, तोरा घर के गार्जियन नहीं खरे रे। अरे बोल सोना गाछी रहल सिपाहिया के भेजिए तनी बाजा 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 तो तनी हाथ तोरी की गार। अरे जा सर ठेला पे बैठल बड़ा वाह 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 आहा तने को जोरदार ताली जूली खाती तने बाजा जूली खाती कलाकार होई हवे रहा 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 ई कलाकार होई हवे को ले आइल पियले भैया तक लड़ाई भइसी है औ नाचे उठाला से तबे गिर गइल बहुत देखनी हां हैं उ दारू पियले बे बंगालुआ दा बजाओ तो आय हरे बना रहा जूली डाल बना रहो। देखो अभी जो तू नाच न चलो अभी भारतवर्ष का नचनिया का चैलेंज करता नहीं बुढ़ा तोहरो के तू न चलनु हमारा खाती है ना तू हमारा खाती लौंडे बड़ो सुना रात भर आए बलिस्टर भैया हम तो बड़ा चिंता में रहे वो का जी दू चकिया मेरा चलतिया भैया चार चकिया चलतिया तो समय पर ग्रीसिंग सर्विसिंग करावे का पड़ता नु आई अगला रोज प्रोग्राम आई कब जाके सर्विसिंग करा लेता जा ये कोई गाड़ी में ग्रीसिंग डलवा। अरे राम राम कब तू गाड़ी में सर्विसिंग करा लेता रहे दादा सर्विसिंग राम दरस कर देता रहो। ना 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 हम खुश होनी मलिकार कि जहां पूरा भोजपुरी जगत में ब्यास नाचे वाला हो गए और वो सब इतना दुलार प्यार अपना छोट भाई भतीजा के देने हम खड़ा होकर रात भर खाली गाई ले और वो सब स्नेह दुलार प्यार देनी नु तो हमार करे जब दुगना हो जाला कि चले भाई खड़ा होकर गावहू वाला के तो मार्केट बा अनते हमर गांव नहीं देबो खातिर गाना कर ले तहार जवाब जुली दी है पहले फुहर बोले तू ही शुरू कर बबुआ सुनो गीत गाओ नहीं फुहरे बोल अल्लाह कलकारी से मार मर दे कलाकारियों को जाना ओ नो ओ या ओ हा धार मुंह में ठेकावा अरे ओने का दिखाओ तर है न दिखाओ हाय भीबर बढ़ाओ के कैमरा के भैया दिखाओ देखिए भैया जी हमरो ओर से मुंह ना लगो हमार काम ना हो नचनिया नाचे के काम बा मगर हम चैलेंज देतनी राउर नचनिया से अगर होई कहीं अगर बाटिया तो माराइल बा मैं पूरा ठुसले बा और ओरा कहतनी ना देखिए एकर कमाल अगर ई नाच के जवाब दे दी तो यही वाला बलिया जिला छोड़ के बिहाने गाड़ी धो ले ध्यान दे बेटा यही बेरा यही बेल तरह से गाड़ी धो ले एकदम कलकत्ता जीवन में मुंह ना दिखाई देखी जेकर मेटर खत्म हो जाला उ नचनिया के बोलेला हम आज से नहीं खेला चतुर सब देखते बानी 22 साल से हम हिजड़ा सुनतनी ई बोलले बतो का ए टू जेड जितना ब्यास बा हमारे के हिजड़ा बोलेला अब हमर लइका के बाटे में एहन लोग वीडियो उठा के बोलेला कि जूली के लइका बढ़िया से रहो काहे ओ घरी हमार जब लइका में गोई रहल नाचे खातिर तनी घरी का भइल सही कहता रे जो लहंगा पहन के नाचेला
ओके हमनी के डांसर कहे नहीं जा और जो धोती पहन के नाचला वो डांसर आऊ देखो तहन लोग के विषय में हम ना बोलब अब तहन लोग के घरऊ मैटर बिया काजी चलो बे जन्मे एमे हमन के नहीं बोल ना रउआ सब बोल सकत ना हम बोल सकत एक उधर से काजी हम तो जीवन भर नचौले बनी अब इनका के चेक करे खातिर इनका लगे हमरा सूते के न पड़ी जी हां आई बेचारा छोटे छोटे जेवे हम लोग का तो अच्छा पिठिए पके तब तो एक संग मिसातो हो बोलो तहारू देखो तो तू कर देखो तो हम में ना बोले जा भाई बुढ़ावे जूली के हगिस पहनावे बाजा हो हाय देखा कब हाय मोबाइल नहीं था भैया लाइट तनी चाहता अच्छा ठीक बा लाइट आ गई हां देखा हाय देख नीचे जूम कर सब में हिलत कि ना भैया हां हिला दा जाई और कैमरा का बैटरी मोबाइल के बैटरी को खत्म ना हो तनी है नहीं देखा आवा ने दुखी मास्टर साहब यहां तन दिखाओ तो है नहीं यार अब भैया रुक हो हाथा में खनिल में तो कर रगरी रोक देल बनी रोवा अयो महाराज हई देख के खनिया बनावल का रोक के एकदम एक टके देखत टक आ हा हमार नचनिया अरे नचनिया के बल पर कहिया लगाओ नहीं गई बा हमरा के तू बोलो हम तारा के बोली हमार नचनिया बा जो पिया परदेश में बाड़े आ घरनी कॉलेज में बाड़ी आज हमार गीत चोरा चोरा के गावे लगल आज मौका मिलबा त गा दतनी एक कल मौगी कहतिया अरे के करा पझारी हम के सपिया तने ग्रिलोरी बढ़ जा भैया गीत चोरा लेबो आवाज ना छोड़बो हैं दूसरा न कोइबो अरे के करा पझारी हम के सपिया पर देश में बाड़ा करा पझारी हम के सपिया पर देश में बाड़ा परदेश में बाड़ा परदेश में बाड़ा परदेश में बाड़ा परदेश में बाड़ा अब कहां गइल नचनी मत तोरे गोइल कमाए कहां गइल ए भाई अब पैसो बताई रवा एजा बैठल बनी अरे हम नु गावत नहीं जुली बाछले बड़ी हाउ खाली न बिया नहीं मोजा लेके बेटे मोजो काम चल जाई हमार बात काटत लो मत एकरा के तनी ध्यान दलो त हमरा कुछ कहे के मतलब माइक में भक्त दे बोल देता रलो त ऐसे हमार बात कट जाले सॉरी अरे के करा पझारी हम के सपिया परदेश में बाड़ के करा पझारी हम के सपिया परदेश में बाड़ अच्छा ये बलिस्टर भैया जे निमन गा सकता उ बाउर बोल नहीं सकत बोल सकता आई कहता कि हमरा के ब्यास ही बना दे जुली तने बैठा जुलिया
व्यास बना दिला कहता कि गेंडा स्वामी जो ये तुम खेल खेल रहे हो हम उस जमाने से खेलते आ रहे हैं जिस जमाने से तेरे बाप दादा अपने बालों में खिजाब लगाया करते थे। ना ना जानी ये जो तुम खेल खेल रहे हो हम उस जमाने से खेलते आ रहे हैं जिस जमाने से तेरे बाप दादा मोथा का ये थी का बारा करते थे। आलू अंडा बेचे करते थे। ना ना ये ना अरे महाराज जी कर मौगी एक दिन मौगी ना हमार जूलिया करना छनिया एक दिन बस में चढ़ गई सा प्रोग्राम रहे बोलिए बिंजू बनवा में गइली सा बेंजू आ दोनों लगली से झगड़ा करे आ वो बसवा में इनकर समाजी बैठा रहे अब वो मौगी खिस जाओ सीट खाती झगड़ा कर देली सा इनकर नचनी में खके रे जूलिया बड़का सीट वाला भइल बड़े सीटवा अपन मुंह में घुसार ले मुंह में तो ऊ कहे लगल कि ते बसवे अपन मुंह में घुसार ले कंडक्टरवा के दिमाग गरम भइल प्लस करे तहनी के बसवे जब मुंह में घुसार ले बुस खाती पे बैठ के जाए बाबूआ काहे तोहरे बोले वाला बाकी ओकर जगह ही होला बाकी मजबूरी में तू बोलवा होता बाबू अरे का कहता री का करबा राजा बोला पैसा कमा के करबा राजा बोला पैसा कमा के अब बात को भी पिया घर ही तू आके बोला तू को भी पिया घर ही आके बाहुन दहा रहत गने सपिया पर देश में बड़ा बाहुन दहा रहत गने सपिया पर देश में बड़ा बाहुन दहा रहत गने सपिया पर देश में बड़ा अब एगो गीत होई बिरह के ओकर बूढ़ा व्यास के फेर दे देल जाई बाकी सुहाग रात पर गइल बड़ा चुटकीला एगो कहल बड़ा तरह पर 3-4 गो ला दी आ सुहाग रात वाला हो एही तरह बलिस्टर भैया फेर सुहाग रात मेहरारू से ना गदही से अरे मरद हम तो मेहरारू से न सुहाग रात रही आ गइले मौगी के हां रूम में ए तो साफ है खत्म भाई फेड़ा पर शीशा मने कोरी हो तो खेतों में सुहाग रात मने हो हम हजाम है तो सलून में ना नु मनाई सुहाग रात काजी हम मनियो के घर द्वार बा काजी बूढ़ा भाई आ देखो हम तारा से दुश्मनी ना करिले तू ही तो को भाई हो दुलरुआ अरे तहर भाई हमर माई है तहर बहिन हमर बहिन है तहर बाबूजी हमर बाबूजी लेखा बाड़े तोर मेहरारू हमर मेहरारू ना अरे हमारे सरहद ही है आ देखो तहर नाता बा तू अकेले चलावा अब तो तुम का के ना हमरो के गरिया दे आ तू हमारा भतीजा का सार लगबे से तारा के हम कुछ नहीं के देखो रख तनी अस्थिर से चलिए चुटकिला पर चलिए होश में हां जी अब जान जाए कि सुहाग रात रहे जन्नी मनु बाबा तन ध्यान दे बाबा तन ध्यान दे हमारा बात रौरो के लाली बांध दे बड़ा आ गइले नु ओइसन सुहाग रात मनौले किनका मौगी के ठेहुनो में दर्द हो गए एहुना में ठेहुना ना जाने लो देखो हैसन के होला जी भैया तक जरल चैली है डॉक्टर साहब के गइली आ कहली कि डॉक्टर साहब डॉक्टर साहब देखिए ना मेरे घुटनों में बहुत ज्यादा दर्द हो रहा है घुटना दिखाइए थोड़ा डॉक्टर साहब कहले कि घुटना में कैसे दर्द हो गया तो कहली कि हमर राजा बूढ़ा व्यास हवन आ जब भी हमरा से प्यार करेले न तो हमरा के पीली बना देले पीली डॉक्टरों से मजाकिया रहा कहले के रे तुम पीली क्यों बन जाती हो प्यार करवाने का और तरीका है तुम चमगादड़ बन जाती दोनों टांग ऊपर कर देती बबुआ जानला मौगी कहलस कि वो में हमारा फायदा बा जब भी हमारा के पीली बना के प्यार करेले तो राजा जी हमारा से प्यारो कर ले हम टीवी पर सीरियलो देखत रहिए अच्छा चुटकिला ना हो
खाली इशारा देखो सब तबे बुझाई कि ना कुछ होता। आई त बेचारा माय खटा के बाप हो बाप एकर गांव नई ओही पबा आ ओकर सच्छा एगो वीडियो रिकॉर्डिंग करौले भाई। तार बाबूजी देखे तो कहे कि जा हमर बेटा गांव नई के एकदम सिरो मर। अरे राम राम कुछ घरो परिवार खातिर बच्चा के रखे के चाहिए कि हमन के लइका सियान हो तरस घर में वीडियो देखे से तक का कहियो से। अरे राम राम काहे मन मारले बड़ी देखत रे तोर दिया दिन कितना लाली लिपस्टिक मार के एकदम गर्दा में रहती है माई हैला अते देखत तनी के रुआई पीठा लेखा मुंह बनौले रहता। अरे उनकर दाज का ले ले बानी उ तो सावन में पगलाई रहली। बाप रे बाप हम सुनले रहनी कि हरियर साड़ी जानत रहनी हरियर चूड़ी जानत रहनी ई तो सावन में एकदम हरियर सेनुर लगा के घूमत रहली। तो हम पूछनी कि अरे पगली गुड़िया आई काहे सेनुर लगावले बड़ी हरियर कलर के तो कहते के सो की जानत नहीं खू हमार मर्दा है ना रेल के ड्राइवर है जहाँ लाल देखी ना तो भौंक दे रुक जाई और जहाँ देख लिए हरियर ना तो धक्को धक्को चले लगे। और हमारे एगो राजा जी बड़े 3 साल से भुलाइल बड़े ए बार फोन मिला के उनकर हिसाब क लेतन। हेलो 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 के बोलतन अरे बोलो सुनाता बताई ना के बोलतन चीन जा के बोलतनी नहीं खेचिन हाथ अरे चीन जा बताई ना किस्मत बरा अरे हम मुहे बोलतनी काजी राउर तन को घर दुआर के चिंता नहीं थे का भाई काहे इतना गरम होके बोलतनी गरम होके बोली ना जब राउर आवे के प्लान रहेला हम कितना सोच दस के बैठल रहनी और रौरा का करेनी रौवा तो ना आवेनी एगो रेल जरूर आवेला और रेल में एगो लइका बैग लेके आवेला। जब हम बैग खोलेनी एक गोला सोना रुपया उ कोने काम के बा अरे तारक भेद लगा के पहिन के एकदम झमकावत रहो। ए राजा जी बोलो आगला ना कि ऐसा सोना के सिकड़ी में ऐसा रुपया में रौरा नहीं जानत भाई नहीं जानत ना तो हमारे से सुन ली। सुनाबो जी बिन देह नदी बिन बारी जी बिन देह नदी बिन बारी ऐसा ही नाथ पुरुष बिना नारी। हम सरोर सिंगार भरल बाटे अगर राजा जी रौरा पाजरा रहती ना तो इहे गजरा कितना निक लगी। हम कितना चमकौले बनी आ कितना झमकौले बनी राजा जी रौरा पाजरा नहीं थी ना तो इहे गजरा खरीखा के समान हो जाता। अब हमारे से बर्दाश्त नहीं के होत रौरा जल्दी आई न तो और याद में हमार जान जरूर जाए। जा जुली हमरो उम्र लेके तू जिया। भोजपुरी के जगह के रखो भोजपुरी जगत में अगर कोई रामायण से चौपाई बोले वाला बा महाभारत शिव पुराण कोनो कथा में अगर रोल केहू करे वाला बा विधवत तो जूली बाड़ी इना के हमरा बाड़ी तो इनकर बड़ाई करतनी ना अन्ना तुम कैसे बोलवा दे इहो न बोलली हां इहो बोलत तरी त केतना निमन आउ बोली त ए राजा जी हमारे में घोष हम एक बेग अच्छा बसाता ले ले बनी। अच्छा अरे खाली बतासा ले ले बाड़ू हां अरे का खाता नहीं मन बाबा हम अभी नाम जो धने वो मत खाए। चला है अरे राम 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 बाकी है तनी गीत सुनी छोड़ा जान बच के तू हमरा के बोलवावे ला गाना बजाना में ना बोलो गाना बजाना में चला। हरे सुन परदेसी कहब नहीं ज्यादा जानत हम कहियो तोहरा याद में कहियो ही अखबार में निकली जानी तोहरा प्यार में कहियो ही अखबार में निकली जानी तोहरा प्यार में निकली। सुन परदेसी कहब नहीं ज्यादा जानत हम कहियो तोहरा याद में आई बना
नहीं बता पढ़ ले पढ़ लिया कहियो ई अखबार में निकली जानी तोहरा प्यार में कहियो ई अखबार में निकली जानी तोहरा प्यार में एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल बा आ साथे साथे ब्यास बने और राज तिलक भाई आ एहन मन खुश होला हमन ले निमन निमन गावेला हमन के बैठ के गीतिया संगीतिया सुनत रहे भोजपुरी जगत के आन मान शान हमारा स्वामीनाथ चाचा हम बलिस्टर भैया के चाहब कि एगो मित्र रउआ संग आई रहने हैं फोन पर बात भयो त तने लेके आई चल गए बने तो रउवे चले सामन भैया हमारे पुरस्कार दिल बने व्यास बने और स्वामीनाथ चाचा के शिष्य बने बहुत सुंदर गौनिहार हमारा विनय ठाकुर जी अब बहुत सुंदर ऑलराउंडर कलाकार हमारा मिथिलेश मुंचुन भैया गौला अंतर का भाव देखिए कहाँ जाता कहाँ कैसे मनाई हम मन के पिया मन मानत ना पाए राजा बैठल बीच दुआरी पर रहिया देखी हम खोली के रोजो दरवाजा आई बताया जा ए मोर राजा आई बता आजा ए मोर राजा हे जतनी बात फरियाद में कहियो ई अखबार में निकल जानी तोहर प्यार में कहियो ई अखबार में निकल जानी तोहर प्यार में निकल बोलू मारला के बरोबर एगो बिरहन के दर्द होला आ गोलू बाबू अपना साउंड पर आजा आवाज बहुत कम हो गइल बा मेन माइक का कहता जब रही के रहे ना
घरे बलम तब काहे के गवना करैला